आरू बासु सौदागर। तऽ बासु सौदागर होलै बिहलाके पिताजी आ चांदो सौदागर होलै बाला लखिंदर के पिताजी। आ बाला लखिंदर के सात भाय आ सातो रहे व्यापारी। सात नाव चले रहे व्यापारमे लेकर के आबै रहे। तऽ बिसहरीमे एक दिन ओ खाय रहे कि छै, कोन चीज के छियै, बेंग। जी। बेंगे। ई सब दंत कथा रहे हमरा लागै छै। तऽ बेंग खाय रहे, देखी लेलकै बाला लखिन अथी बस चाँदो सौदागर। चाँदो सौदागर ने कहलकै, अरे ई बिसहरी, तो बेंग खो की बिसहरी, तोरा के मानतो देवता, के तोरा पूजा करतो? भाग भाग भाग। गुटकारी देलकै। तऽ ओ अयलै, कहलकै, तो हमरो पूजा नहि करबै? कहलकै, नहि करबै। वही क्रममे ओने सातो नाव बेड़ा, बेड़ा कहै रहै, सातो बेड़ा डुबाय देलकै, क्षति करलकै। छबो भाय डूबी कऽ मरि गेलै। बाला लखिन्दरके विवाहके क्रममे इहो कहलकै, तोरो बियाह राति राँड़ करबो। वंशे नाश करी। वंशे नाश करी देबो। लेकिन कतौ डरावना देलकै तऽ चाँदो सौदागर नहि डरलै। नहि, ओकरो नहि। अपना बात पर अडिग रहलै। अडिग रहलै। तऽ आब बिहला धीरे धीरे बड़ी होलो जाइ छै, शादी लायक होलै, बर बरतुआरी शुरू होलै। ओहिमे बिहलाके जे ससुर, नहि नहि, बिहलाके जे बाबू होलै, पिताजी। पिताजी। ओ गेलै बरतुआरी। चंदो। चाँदो सौदागरके देखलकै, लड़का पसन्द भेलै। ओकरो बाद हिनी जब गेलै बिहलाके देखै लए चाँदो सौदागर, तऽ कहलकै कि से हमे वही लड़कीसँ शादी करबै बेटाके जे ई लोहाके कलाके दाल बनाए। देलकै राखी बना। देलकै बनाए, हाँ। लोहा कला। लोहा कलाय, हाँ। कहलकै, ई कलायके दाल जब बनाए कऽ लेने रहते जिमा में। लेने गेल रहे। हाँ, और जेना नहि पूछै छै लड़की सबके प्रश्न। हाँ, वही ना। वही ना। कहलकै, एकरा बनाए खिलाबो। बना के खिलाबो तऽ बेटी, देखियौ तऽ तोरा बनबऽ आबै छौ कि नहि। आ ओ बिहला भी रहै, ओकरो आत्मबल रहै, आत्मशक्ति रहै। शक्तिशाली। हाँ, मने कहलो जाय कि एक भगवती। संस्कार बिल्कुल बिल्कुल। देवी देवते देवता का के। हाँ, वह ने हड़िया में कहले, मने रगड़ते रगड़ते उ कला के देलकै खियाइए। हाँ, पसंद हो गेलै, मतलब पसंद हो गेलै दाल। जब वो छेबे नहीं करे तो दाल बने। बनी गेलै, सिझी गेलै। कही देलकै कि पिताजी, ऐसे ऐसे हो गया, आपका दाल गल गया, पतो नहीं है। तऽ तखनी तऽ औसत तो बोले नहीं रहे। नहि रहै लोग। मानी गेलै, कहलकै, ठीक, तुम्ही से अब विवाह होगा। भए गेलै बातचीत। तऽ वएह देलकै कि बिहे रातिमे नागदंश करेबो। तखनी ओकरा श्राप मिल। श्राप मिल। वही क्रममे लोहा बाँस घर बनेलकै। ससुर। घर विश्वकर्मा ने, हाँ, लोहा के घर बनेलकै, लोहा बाँस। कोल जाबन। एको छेद नहि, खिड़की पल्ला कुछ नहि। तऽ एको भुरकी रहतै तब ने कोइ प्रवेश करतै सब जोर। विश्वकर्मा के विषहरी डरेलकै, जो नहि तो रखबै तो तोड़ो दंड देबो, नहि तऽ तो एक रत्ती छेद ओहिमे रह दे। वएह छेद रखने छै एक रत्ती, वही से नागदंश होलै आ बिहलाके लेकिन बिहला ने वएह अपनो रथ बनाय कऽ, कोन चीज कहै छियै ओकरा, मंजूषा। मंजूषा। बनाय कऽ, नाव, मंजूषा नाव। बनाय कऽ वही पर बाला लखिन्दर के लेलकै, गोदमे रखलकै आ ओकरा पानिमे, गंगामे चले। तऽ आब धीरे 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 कते घाट गेलै, कते घाटमे। जनसिए लेलकै ओकरा। हाँ, दनसिए लेलकै, मरिए ने गेलै वही रातमे। तऽ ओ एने तैयो हार नहि मानलकै। नहि मानलकै। नहीं मानलकै तो ओकरा कहलकै, हम जीवित करेंगे अपने पति को, हमको मंजूषा बना दीजिए और उसमें बैठा। हमको गंगा में बहा दीजिए, हम जाएंगे तो कैलाश जाएंगे, वहीं बाबा भोले की कृपा से हम जिलाएंगे। वह सातों घाट, कौन कौन घाट नाम छै, वो सब देने वहाँ जोर जबरदस्ती वाला भी कई सामना घाट कर पे होलै। हाँ। बदमाशी करै चलके, छेड़ै चलके रास्तामे। ओ सब सामना करते हुए कैलाश गेलो छै। कोन एकटा धोबिनिया के मौसी- नेतुला धोबिन। नेतुला, हाँ। जी। धोबिन के बनेलकै मौसी। मौसी के एक वही जगह। कहीं वहाँ जइयो कैलाश। हाँ, वह केना केना ओकरे धोबी जाइ रहै स्वर्ग धोइ कपड़ा धोइ। कपड़ा धोइ। ओकरे माध्यम से बिरला गेलो छै आ वहाँ ओ प्रसन्न करि देलकै देवता लोकके, वरदान मांगि लेलकै। तऽ यहाँ वरदान जे छै वरदान जीवित करै। मांगि लेलकै जीवित करैके। तखनिए भए गेलै, स्वर्गसँ वर्षा होलै फूलोके आ बिरलाके बला लक्ष्मी जीवित मिल गेलै। फिर वहाँसँ आबि अपना इएह तऽ कथा छै। आ तऽ साधारण रूपसँ तऽ कथा खाली लिखलासँ नहि।